जला दूसरे ए बाबू कमाई आ बिस्कुट आ पानी ले आइल बानी बिस्कुटवा खा के पानी पी ल ना भैया पी ला खा के गइल होकबा ए माई ते अपना हाथ से खिया बैठ बैठ छोटकी बैठ वाह खइल खा बताव वही बारा से खेत कोड़त रहे आ घर तहरावे के तनको चाव चिंता नहीं है ए भाई पनिया दूसरा के खेता में चल जाला न हाँ। ओके कहते तू बांधवा बांध दे एगो बनी के ले बनी ते खो खा बनी खा खइल ले मैं ते खो ले अरे खा मा खा सरसों खूब अच्छा भइल बा भाई अरे माई या भैया यही जो अरे माई आ गेल बेटा बैठा है जा बिना खइले चल गवा है बाबू को खिया माई खा बिस्कुट हो खिया भैया खाता रहन ल बाबू ठीक पढ़ाई भइल न तहार बढ़िया से पढ़त नहीं ठीक बा तू तो चलो घर में बांधवा बांध के आते भाई जा अच्छा अच्छा ठीक पनिया पी ले बेटा पनिया पी ले पनिया दे रे बबनी ए भैया हम तो संग रह काम करे ना जो बाबू ते पर हम काम के आते ठीक बा भैया तार मदद कर देन थोड़ा बहुत पनिया पी ले बाबू दे बाबू रे ते पढ़ के बड़ा आदमी बने के बजा खइले बबनी खा जो खा जा बनी खा जा चलो चलो घर चलो हम बांध के आते हैं भैया जाते नहीं क्या चलो ठीक है भैया चलो बेटा चलो कितना दिन से सोचत रही है कि अकेले भेटाते कहीं लेकिन इनके फेरा में पड़ल आज अकेले मौका मिलल बा चलत है अपने दिल के बात बोल देते हैं। अरे बाप रे बाप मर गई। अरे मैडम जी ऐसे काहे को कटनी पैर में मोच हो जाए जी तब ठीक बा न पैर बा रवा छूते पर मैं हमार दर्द छू मंतर हो गई। हम घुमा फिरा के बात नहीं कर चाहते नहीं हम रवा से प्यार करीला हम रवा से शादी कर चाहते नहीं आई लव यू। अरे मैडम जी ई रो का करतनी खरी प्यार वार हमनी गरीब खातिर नहीं बनल वैसे भी हमारा ऊपर हमारा परिवार के पूरा जिम्मेदारी बा हम लोग से प्यार नहीं कर सकत का ई रवा का कहते नहीं हम रवा से प्यार करीला रवा से शादी करावा रवा मना कर दे तो हम दरिया में जाके अपन जान दे दे। रो ऐसे मत कहीं हमरा से प्यार कइला में रो बहुत तकलीफ हुई हमरा कोनो दिक्कत नहीं बा हम तकलीफ सहे खातिर तैयार बनी प्यार हम तरह से कर लेबन तो शादी तोहरे से करे। अच्छा ठीक बा रुआ घरे जाई ठीक बा अब दूसरी बार मुलाकात यही हो कि कहीं और। देखी ये सब हमारे खेत बाटे हम हमेशा खेत में काम करावनी रोज जब आएम तब हमरा से भेंट हो जाए ठीक बा जाए बांध तो बना गई चल तनी अब घर अरे आ गेल बेटा हाँ भाई चला हाथ मुंह धो ला तारा मन पसंद पालक की सब्जी बनैले पालक की सब्जी बन गई बेटा चल भाई चल हाथ मुंह धो चल हम चला अरे तो हम पूछी बेटा अरे भाई चल भाई चल हाँ पूछो चल भाई चल बेटा बैठा हम खाना लेके आओ तनी ठीक बा भाई जो लेके आ छोटको सा के बोला ले है अपने खा लिया सन खा बेटा बैठ बाबू अब छोटकी बैठते हूँ खो बैठो अपने घने बैठ भैया खेत पाट गए लालू यार हाँ हाँ सब पाट गए खा लो खा बेटा खा अरे माई खाली भैया खीबू हमरा के ना खीबू खिलाओ तनी बाबू हाँ खो बनता हूँ खो अरे हमारे खियावा खिलाओ तनी बेटा खिलाओ तनी
तहरा लोग के ना खियाम तो केकरा के खियाम? ले माई तो खो ले। मीरा हां रेवे पने में कुछ पर जा 200 पानी ले तो खैला बाबू कैसा अच्छा बना ले बिया माई ला माई वाला कितना खिए बोलो तू लोग हमरा के? अब हमारा तो पेट भर गया पानी ले बनी ना ना थोड़ा सा खा लो। अरे माई रह अरे थोड़ा सा खा लो, कितना दुबरा गइल बाड़ा लोग तू लोग। दे खाली खाला हमरा गेहूं खो ला बाबू अब हमार हो गए ले आओ बनी आ गइल बेटी ला खा जाओ सब हमने को तो हो गए। अरे बेटा औरी खा ना। ना ना माई हो गए यही से तू दुबराइल जात रहा। खाना रह ना माई खा ले अरे खा ना। हां ले अरे औरी खा ला ना बेटा। ना ते खा ले माई छोटी तेऊ खा ले। अच्छा ले बबनी ते खा। तेल खमाई अरे खो ना। कितना अच्छा बन रहल से माई। ठीक बा माई हम जाते हैं आराम कर। ठीक बा ठीक बा बेटा। ठीक बा भैया हम जाते हैं ना खेले। ठीक बा जो बैट बॉल ठीक बा मैं खेले जाता रहा हां बाबू। हां अच्छा ठीक बा जा। ये बाबू भैया कहाँ तहनी के रे? तहनी के खाना खा ले लसन वो अभी ले खाने नहीं खे खइले। रे माई भैया दुआरवा सुतल बड़न। जाके जगह के लिए आवसन अभी ले नाश्ता पानी ना कइलस। ठीक बा माई। ठीक है माई बुला के लिया टेंशन। भैया ए ए भैया चला खाना वाना खा लो। उठा उठा मम्मी बुलावती है, चला खा ला। अच्छा अरे उनके कोचिंग लेके देर होता है, चला ना चला भैया। जा सुतरी कोचिंग पर चल जा सो सुते रह चला ना भैया मम्मी बुलावती इतना है। किरी नु गेल बा। चला ए भैया उठा ना भैया हो लागत ना मनिया। चल माई से कह दिया जाओ हमनी के ट्यूशन जाए के देरी होता। चले के। हां भैया ना तुम नहीं खे जगह। ना सुन माई हमनी के लेट होता ट्यूशन जाए खातिर। हमनी के जाता नहीं के ते जाके जगावत रहिए भैया के। अच्छा ठीक बा तू लोग जा लो। ठीक बा उहेंगा ना माने ओकरा के मारे के पड़ जानता रहो। चला ओकरा के हम बतावत नहीं बड़ा देर ले सुतता। अरे अरे माई नहीं माई घोड़ा के पड़ा हो गेले ए अरे भाई, बड़ा सुतता। उठ तनको दिमागे ना भाई बुद्धिए ना भाई। हां तोरा से छोट छोट लइका खा पी के चल गेले सन पढ़े आ तोरा अरे माई छोड़ छोट खाए के एने सुन तो ए कहाँ गइल बाटे अभी ले आइल ना ओकरा खाए के तनको चिंते नहीं खे। वो अभी ले आई माई अरे आ गइल कहाँ रहला तू? अरे तोरा माई खाना खाए के चिंता ना होला कहो। अरे भाई खाना छोड़ने दे तू खाते दे चल भूख लागल बा तनी खाना दे। अब पिटाई के दौड़े कहत रहा भूख लागल बा। चल ना मैं चल भाई चल अरे माई रे माई ए माई का भैया बबनी रे बड़ा देहिया दुखाता रे। अरे बाप रे भैया तो है का भइल बा रे मीरा? मम्मी के सीरियस बाटे। जो भैया इनार त बाड़न मकई झोरत रे। जो जल्दी से बुला लिया। ठीक हो जाता। माई तोरा अरे कुछ बेटा ना रे अरे बेटा रे बुझाता कि जान निकल जाई अब। हां हमारे खुशखबरी सुनाए तो खुश हो जाएगा। कहते बोलो। हमार मम्मी पापा शादी खातिर मान गइल बालो। अच्छा तो बहुत खुशी के बात बा। हमरा माई बाबूजी के एगो शर्त बाटे। का शर्त बा? ई है कि मतलब हमरे शादी के बाद तोह के हमर घरे घर जमाई बन के रहे के पड़ी। पागल हो गए बड़ू का? तू सोच कैसे ले लू कि तेरा धन दौलत खातिर हम अपना माई आ भाई आ बहन के छोड़ सकते नहीं? धन दौलत रही पैसा रही तो भाई बहन आ माई बहुते मिली। अरे चुप समझौले बेकार। ए भैया अरे माई की बहुत तबीयत खराब बा। ठीक बात चल हम आवत चल। ठीक बा हम जाते नहीं। अरे रुका अरे मर जी तो बुढ़िया मर जाएगा। तू हमसे शादी के हमरे घरे आज करिया। ते हमरा प्यार के लायक नहीं ते सोच कैसे ले ली रे कि तोरा प्यार खातिर जन्म देवे वाला माई के हम अपना छोड़ दे। जौन भाई बहन हमरा से इतना प्यार करल सन ओकरा के छोड़ के हम तोरा से प्यार करी तो शादी करी? अरे ते हमरा प्यार के लायक नहीं भुला जाओ हमरा के चल।
वो बुढ़िया के चलते हमके मार के गई ना। इनका के बुढ़िया सालक ना के दिन तो हमरो नाम नैना सिंह ना। भाई का हो गइल विकास माई के रे? भाई की तबीयत खराब है। ले चल ना बेटा हालिया के जतन इनके छोड़ दे इनके। चल हमरा साथे, हम तोरा के राजा बना के रखब। मरत हन तो मर जाए। ए चुप! तोरा के एक बार 50 बार समझावत नहीं कि हम अपना माई के नहीं छोड़ सकत। ते सोचता कैसे रे कि जौन माई हमरा के इतना प्यार कइलस, हमरा देह पे खरोच ना देलस, ओकरा के तोरा खातिर हम छोड़ देम? चल भाग जाए से, तोरा के काट के कर देम। भाग से। चल बबले चल भाई के। चलो उठाओ। उठा मैं। चलो